रखे सकब कि के हर कहीं कोनो बार से आओ थे बागान ठीक देखी, तब वो मालिक ठड़ा हुई। अगर यदि हमने झूठ के झूठे रख रहा और तो कोनो मालिक नहीं घुसी, कोनो जाबड़े रही। बागान गोदाम जे खाना खाली हो जाते आस्ते आस्ते, हमने हो गए नीचे, उ माना है ऊपरे। एखन कुठी बाट से कौन बाटे दूरा खुल है, सब लोहा लंका डाराम ताराम लाइन बाती साती समता के मन खत्म करते जाता। तो वो यदि खत्म करते जात बा तो हमने के फैक्ट्री रही तब तो केहू खड़ा हुई। तो फैक्ट्री के हमने सब उड़ाए तो अब तो कौन मालिक आई और कौन मालिक रही? नहीं, यहाँ कर मजदूर मन अथी कॉपरेट करत रहे, काम करते रहे, करते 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 उकर बाद में यहाँ कर जे अथी लाठा के बेचलाई, लाठा के बेचे के नहीं देते रहे, नहीं बगान बंद हो जाई। तब यह मजदूर मन अथी लाठा के अथी लेके दिलाई, लेके दिलाई। उकर बाद में और मेन घटना हो गया को है अथी नावगंती काम निकलाए रहे, निकलाए के कारण से इकरे चलते बगान ठो मजदूर मन तनी कॉपरेट अथी कर दिला। बानस कर सीजन पुग जाए रहे, बानस नहीं दिलाक। तालाब ठो तालाब भी दुई गो कि तीन गो तालाब के भी छूट दिलाक। हमने तो कोनो गलती नहीं कर रही, मकल का का कारण से भाग दिलाक? वह पैसा कौड़ी नहीं देवे कर कारण से जोन भाग दिलाक होई। ई मालिक के लाने को मन की मन के नेता मन। नेते मन जो नहन के आन तो एकर नेता मन कर का कहना है? नेता मन तो कहाँ, सब कने कने छीन बिन हुई गेले अपने आप से, कहाँ जाहन जाहन। नेता मन तो अखन भीतरे भीतरे गुटर गुटर चलाते होई, मकल हमनी तो नेता मन कर बात की नहीं रखीला, हमनी अपने से कमाती। चाय बगान कर मजदूर मन कर उनका जीवन के साथ में लगातार रूप से जैसे खिलवाड़ होत है, वो हमरे मन से छुपल न थे। हर बार कहीं ना कहीं हमरे के देख ले मिलेला जे ई बगान बंद होलक, वो बगान बंद होलक, फिर खुलेला, फिर बंद होला। इस प्रकार का सिलसिला लगातार देखे के मिलते रहेला। हमरे मने एखन उपस्थित आही डुअर्स का नागराकाटा प्रखंड कर बामननगर चाय बगान में, जहां हर बार हमरे के बगान बंद हुए कर खुले के सूचना मिलते रहेला। बताए दो कि बामननगर चाय बगान पिछले 2022 का सितंबर महीना में बोनस से ठीक पहले, बोनस देवे के टाइम में बंद हो चुके रहे। ओकर बाद में जब बोनस के सिलसिला जब खत्म होलक, फिर से पतई आवे के सीजन में फिर मालिक आलक, एगो नया मालिक आई के फिर ई बगान के खोललक और कुछ दिन वो चलाई कर बाद में और यहाँ कर जानकारी अनुसार, यहाँ बामन नगर कर जे श्रमिक मन कर बताई कर अनुसार कहल जाते है जे यहाँ कर वो मालिक आवे कर बाद में फिर बगान कर जितना लाठा मन के बेचलक और बेच के फिर पत्ती मन के उठालक। लेकिन फिर जब बोनस बोनस दे के टाइम आलक, बोनस के टाइम में फिर से मालिक भाग दिलक। तो लगातार जे चाय श्रमिक मन के साथ में जे शोषण होत है, वो हमरे से छिपल भी न है। लेकिन एकर अस्थायी सॉल्यूशन कोई भी निकला नहीं सकता। एक समाधान, अस्थायी समाधान कोई भी एखन तक नहीं निकला है। ना कोई सरकार निकला सकता है, ना कोई नेता, ना ही कोई व्यक्ति एक अस्थायी समाधान नहीं निकलाता है। हमरे मने देख सकिल जे आज बामन नगर चाय बगान कर यहाँ ये पिछले अक्टूबर महीना या सितंबर महीना बोनस से ठीक पहले ही बोनस नहीं दे के बगान फिर से बंद हो रहा। लेकिन आज ये बगान में फिर से कलम कर ले जब देख ले मिला, तो आज हमरे मने ये बगान में आली, यहाँ कर स्थानीय वासी मन से बात कर ली, तो बहुत ही अचंभा कर अचंभा कर यहाँ काम हमरे के देख ले मिललक जे यहाँ कर श्रमिक मने खुद से बिना पैसा लेते हुए ये बगान के बचाए कर लेकिन काले काफ़ी महीना हो गया, 6-7 महीना हो चुके और यहाँ ये बगान बंद हो जाए और मालिक एखन भी ना के। लेकिन वो ये बगान का श्रमिक मन चाहे ना कि बगान कोनो भी मालिक कर गैर हाजिरी में बगान बर्बाद ना हो, से आज ये मैंने खुद से बिना पैसा लेते हुए बगान के बचाई कर लगे। ये मैंने कलम करत है, साफ सफाई करत है, ये बगान के कैसन अच्छा से राखी सकवाएं, एकर लेकिन कोशिश ये मैंने करते हैं। तो काफ़ी ज़्यादा समस्या ये बगान में भी देखे ले मिलक और बगान के खुले कि नहीं खुले या खुद से चलाई या कैसन करके एकर समाधान करल जाए, इस सब विषय में भी हमरे मैंने बात कर ली। एकरे साथ ही यहाँ उपस्थित रहा कुछ समाज सेवी मन भी उपस्थित रहा। आज के दिन में यहाँ आए के उमन भी कुछ अपन बात के रख तो हमरे मने जानब जे का विषय है के लेके यहाँ चर्चा होत है और विशेष करके यहाँ कर स्थानीय वासी मने चाय बगान कर मजदूर मन कर हालत कितना ज़्यादा खराब है, हमरे मने बात करो। और आज कोई भी राजनीतिक दल कर यहाँ ट्रेड यूनियन है, आज वो ट्रेड यूनियन कर भी एक जिम्मेवारी बनेला कि बगान के एक अच्छा मालिक, एक अच्छा चलाइक वाला के लेके आवे, ताकि आज हमार सुख दुख में उ हम इनके देखी से कह के हमरे आशा करीला। लेकिन आज तक उस प्रकार का मालिक भी यहाँ नहीं आवते जेकर लेके हमरे कह सको कि बामननगर चाय बगान एक अच्छा चाय बगान बनी और अच्छा हम इनके एक रोजगार मिली, जेकि हमारे जितना भी लेना देना है से सब चीज हम इनके मिले सकी के वो भी हमरे कह के नहीं पारोती। तो से लेकिन रौरे मन कर माझे हमरे आ ही रौरे मन कर दुख दर्द सुने के लेकिन और हमर बटले का सहयोग लगी से के हमरे रौरे मन के सपोर्ट करब। और एक तो कोनो पॉलिटिकल दल है के नहीं, एक तो आदिवासी समाज है के जे कि आज यहाँ कर जितना भी बासिंदा जितना भी चाय बागान में बासाबास करीला सब आदिवासी बने की और आदिवासी मन कर समस्या कर लेके ही हमरे यहाँ आली और सुने बुझे के ले रौरे मन ठिन आही पे हमीन हमीन रहब। अगर यदि बागान ही नहीं रही तो हमीन तो नहीं रहब, है कि नहीं। तो बागान बचाओ अभियान जे हमीन यहाँ छेड़ी इठो महिला मन कर जोरदार से सहयोग होलक और महिला मने ही एखन ज़्यादातर भाग लेवत हन। साथ में महिला मन के देख देख के पुरुष मन भी भाग लेवत हन। बिना खाए बिना पिए बागान बचाओ अभियान में सुबह जल्दी उठ के 5 बजे ही काम में जाए के एखन कलम काटत हन, कलम काट के सफाई नाला कर काम भी करत हन। और इकर में देखत हन कि आज मन कर पास में पैसा तो ना खे, लेकिन ई मने सोचत हन कि घरेलू उपचार मतलब जे चाय के गाछ के बचाए के लागिन है उके ई मने तैयार करत हन घर में किस प्रकार से ऑर्गेनिक खाद कर व्यवहार करके हमें चाय गाछ के बचा सकब, जे कीड़ा मकोड़ा के भगा सकब, ऐसा करत हन। लेकिन हमिन के पता न के फिर भी हमिन कोशिश करत ही कि कीड़ा मकोड़ा भागोस के, लेकिन हमिन के लेकिन मेडिसिन लागे। अगर यदि कोनो बटले यदि मेडिसिन मिल जाते तो हमिन के लेकिन बहुत ही सहयोग हो। जैसे कि दादा मैंने आश्वासन दिलन कि जे हमिन के साथ में आ हन कि हमिन के मेडिसिन का अगर यदि कोनो बट से व्यवस्था कराई देते तो हमिन हमिन कर भाई मने मेडिसिन के छिड़काव कर देवे। तो जोहार, आज हमने बमनडांगा में आली हमार जन विशेषकर माल बाजार ऑफिस में यहाँ कर कुछ महिला मन जाए रहे कि हमार बगान बंद है और बगान अवस्था में हमने कर बगान के खुले का कोनो व्यवस्था नहीं होता कि हमने जाने तो रिपोर्ट मन कर रहे। तो हमने आज विजिट करे लेकिन आली आई के में सही में देख ली कि यहाँ बहुत ही खराब अवस्था में है। काफ़ी टाइम से लंबा टाइम हो गया, 6 महीना जैसे हो जाते बगान बंद है, मालिक मन यहाँ ना खाएँ तो यहाँ कर लेबर मन का खाता है का नहीं। यहाँ कर जे मिले के चाहिए आज फौली पैसा जो मिले के चाहिए से नहीं पावत है। यहाँ कर जे सुविधा मिले के चाहिए सरकार पर से सब कोनो सुविधा ठू इस टाइप का हमने नहीं देख पावत। तो आज हमने के यहाँ बातचीत कर ली हमने मने आज हमने मन कहली कि आज हमने मन पर से जितना सहयोग कर सकब हमने मने चिट्ठी पत्र के माध्यम से गवर्नमेंट के लेबर डिपार्टमेंट के करब हमने मने, चाहे जेलसी हो चाहे श्रमिक भवन में हो, जहाँ भी हमने का डिपार्टमेंट है चाहे बगान कर ले हमने सभी जगह सहयोग करब के आज हमने बातचीत कर ली। करे कर बाद हमने चाहिला कि इमिडिएटली बगान तो खुलल जाओ। काले कि यहाँ हमने मन देख ली आने वाला दिन में जे यहाँ का भविष्य हो किंतु आज यदि बगान नहीं खुली हल बहुत ही असुविधा हो जाए। और बीते दिनों जे यहाँ आज मालिक जे मन भी रहे हमने सुने के लिए पाली कि कोनो गवर्नमेंट डिपार्टमेंट में कोनो बातचीत करके नहीं खुलल जाए बगान के। तो आज यदि बगान के खोले के लेकिन कोनो अच्छा मालिक यदि आवत है तो गवर्नमेंट के डिपार्टमेंट में बैठक हो, वहाँ एक रिजोल्यूशन हो कि का देबो का नहीं देबो, बगान के कैसे चलाबो का चलाबो, इस टाइप का यदि आज मालिक वर्ष से यदि कोनो एक ठो नहीं आबाइसन तो बगान का समस्या का समाधान नहीं हुई। तो हमने मन अपील करब गवर्नमेंट कर यहाँ आज हमने मन चिट्ठी कर माध्यम से कि हमार आदिवासी मन हुआ चाय बगान में है और भी अदर्स कास्ट मन भी हैं सबके सुविधा हो कही कि हमने मने आज यहाँ हमने मन बातचीत कर ली। और हमने मन देख ली यहाँ कि हमने कर क्षेत्र में आज हमने मन कर देखिला केंद्र सरकार कर भी हमने कर आदिवासी मंत्री हैं, आज हमने कर स्टेट सरकार कर भी हमने कर आदिवासी मंत्री मना है। और चाय बगान में उनका जन्म कर्म हो ये कहना, चाय बगान कर मजदूर की कहना, लेकिन चाय बगान कर ऐसा जो अवस्था है गाइस, चाय बगान का मजदूर में इतना अवस्था खराब है वो मन के कोनो दर्द लागत है कि लागत हमने मन नहीं जानिला। वो मन के आज यहाँ आके देखे के चाहिए इमीडिएटली है का समस्या जो है इसके समाधान करे, लेकिन आज हमने उनके वोट दे चाहे हमने कर चाय बगान का जितना भी आदमी मन है जे मन भी आए चाहे आदिवासी आए नेपाली आए मड़वर जे जात मन भी आए सभी को तो वोट दी हमने मने। जब जब वोट लगता तब हमने वोट ले लें, लेकिन वोट देकर बाद में मन बड़का तो बन गए, लेकिन आज यहाँ जो समस्या का समाधान हुई तो समस्या के समाधान में नहीं आवत है। तो हमने मन अपील करब मन से रिक्वेस्ट करीला कि मन यहाँ इमीडिएटली बमनडांगा में आओ और आए के जो यहाँ बगान बांध है उके खोलवा के लिए व्यवस्था लो, नहीं तो आए के जो वोट कर लेकिन राजनीति करवाए इस नेता का हमने मन के बहिष्कार करे चाहिए समाज वर्ष में। खाली बमनडांगा नहीं बहुत ऐसे बगान में हमने मन देखे सकली कि जब जब पत्ती का सीजन आवे के लेके लागेला से कुछ कुछ मालिक के ढुका देवे ना, और जब सीजन चल जाए से देखेला कि मालिक भी भाग जाएगा। तो कुछ प्रॉफिट बिजनेस बनाए के रख दे चाय बगान के एकदम पूरा पूरी बिजनेस बनाए के रख दे कुछ कुछ आदमी मन जेकर कारण से समस्या का समाधान तो नहीं हो लागे। हमने मन चाहिए कि ऐसा ना हो, बहुत दिन ठाकल है हमारे आदिवासी मन चाय बगान का मजदूर मन बावन आदमी मन ठाकल है, ई बेर कम से कम ऐसा ना हो। आज हमने मन यहाँ देख सकले कि हमारे आदमी मन खुद अपन बिना खाए पिए जाए के अपने से चाय बगान के मन काला मुलम करे लगे, बगान के बचाए के लेकिन चेष्टा करते हैं, लेकिन नेता मन के कोनो चिंता ना की सब कर लेके। तो आज उनका भी चिंता करे चाहिए कि बगान के कैसे करो बगान तो बच्चे के वो भी एकदम परमानेंट एकदम लिखा लिखी के साथ में एकदम कानूनी के साथ में बगान के खोले के लिए हम कहीं चाहिए ना। मोर नाम अमरदन बकला है कि मैं पीटीडब्ल्यू यूनियन का सेंट्रल कमेटी का असिस्टेंट सेक्रेटरी है।